उम्मीद रई कि नेला हूँ इसी एरिया नू और दोबारा नमा गे बरना गे मौका ख़क्खरओ। तो आयो बाबा, होरमा आलर बहुत ही सुंदर ती होरमर एकजुट मना, एकजुट मंजकन तिम नमा गे हुरमी गही रास्ता ख़क्खरओ। जब तक एकता दिम बल्ली बना से लेके नमा एकता मन, एन्नेम सभा मनो होले नमा एकता हूँ रओ और साथ में नम्है धर्म बछरओ और नम्है समाज बछरओ, नम्है संस्कृति बछरओ, नम्है भाषा बछरओ। अगर नाम इदिन भूलरोत तो धीरे धीरे हुरमी लुप्त मनो। तो लुप्त मल्ला मना चाहिए, नम्है ख़ोख़ा ता पीढ़ी आलर नम्है तेंगना ही, तेंगना की जरूरत ही, तभी आर नम्है कत्थन एरर की आर नलखन। तकरीबन एन हूँ 40 बरस एन बाहर रहचकन, आ बारी एन ईरकन कि तमाम हर इस भारत देश नू जम्मू कश्मीर ती कन्याकुमारी गुट्ठिया कुद्दकन, लेकिन एन नम्है धर्म लेखा एकसन हूँ पोलकन बेद्दा। एंगा अनुभव मंजा केरा कि एन काला लगकन, ओरे बआ लगकन एन कि नम्है समाज तरा एकसन केरर, एकसनुम कालकम, दिल्ली कालकम, बॉम्बे कालकम, या तो कलकत्ता कालकम, ओन्टा ओन्टा टीम नू काला लगकम, अकेला इजा लगकन एन, नम्है सरना समाज ती। ओन्टा हूँ आलर मा ख़क्खरआ लगियर, एंगा बड़ी दुख लग्गा लगिया। लेकिन धीरे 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 नम्है समाज अक्कुन बहुत ही आगे बढ़आ लगी और भी एन उम्मीद नन्दन कि नम्है समाज बहुत आगे बढ़रओ और नाम होरमर जागरूक मनोत और एकजुट मनोत और नम्है धर्मन, नम्है समाजन, नम्है संस्कृति, नम्है भाषन, हुरमिन बछाबअना ती नाम ख़द्द ख़र्रारिन हूँ सिखाबओ। एन्ने लेखा एंग्है अनुभव रई। तो आयो बाबा, होरमारिन ओरा बिनती नन्दन कि कम से कम ओन्द उल्ला बृहस्पतिवार उल्ला चाला आयो गही नामे ती ओन टिप्पा अम्म जरूर चिके। तभी नमन उर्मी दुखन तकलीफन उर्मी काटबओ। एन्ने लेखा एंग्है अनुभव मना लगी। तो और हूँ दादा बगर रअनर, धर्मगुरु बगर रअनर, एन इन्दम बअर की एन एंग्है तरती की एंग्है कत्थन मुंजा लगदन, होरमारिन एंग्है और जय धर्मेस। बाबा के बहुत बहुत धन्यवाद।